कोई सा हेयर स्टाइल कर ले, वो ही अच्छा लगेगा। क्यों, तू सै इतनी अच्छी। सच में? और के, घणा बहम ना पाल्या कर, धर दे ठा कै इन्नै, वार होण लाग रही तन्नै कॉलेज में। ठीक सै। बाई। नहाण बड़ रहा है, के होया? कॉलेज में कोनी छोड़ कै आओ मन्नै। आप तो जाया करती है रे। तो वो छोड़ आवैगा तो के हो जावैगा? मैं लेट हो रही हूँ आज। इब तो नहाया ए कोनी सै वो, मोटरसाइकिल पर थोड़ी देर लागेगी, टपदे ही छोड़ आवैगा। माँ, टेम तो घणा को लागै, फेर मोटरसाइकिल होगा जिद्दे। अर आज बस क्यों काढ दी, डेली जाया नी करदी? भाई, वार ते ही पढ़ै थी छोरी, लेट उठी, जिब लिकड़ गई बस। और के बात है, मोटरसाइकिल कौन ले गया? मुकेश लेके जा रहा है एक बार। ले, के बात, उसे खातर ले आए हैं के यो? लोगां नै तुड़वाण खातर है? लोग थोड़ी है माँ। तो और के सै वो? मित्र प्यारा, मेरा बचपन का साथी है। मित्र प्यारे। के बात, आपां नै कोनी ल्याणा पड़ै किमे? अब मेरी बात सुण, दो चार रोटी फालतू घाल दिए, मुकेश आली माँ की तबीयत खराब हो रही है। ठीक सै, कोई बात ना, घाल दूंगी। घाल राखी सै, दुनिया ठेका ना ठा राख्या। और के माँ, घर में साधन होंदी हाणी भी देखिए क्यूकर जाणा पड़ेगा इब मन्नै। तेरा काम पढ़ाई का है नी, साधन बतेरे चालण लाग रहे हैं। तो पढ़ाई जब्बे तो करूंगी जब टाइम पे पहुंचूंगी। हाँ तो पहुंच जांदी, माड़ी बखत तो उठ लिया कर। इब एक लेक्चर तो निकल जाएगा, के जाणा में जाऊंगी मैं। फोन कर दे उसकै धोरै, अर न्यू कह मेरा मोटरसाइकिल दे जा। हाँ। जित तो न्यू ले बुलेट ल्यूंगा और किसे नै भले हाथ भी ना लगाण द्यूं। तेरे मामा आले छोरे नै मांग्या था एक बार, बड़दे ही नाट गया। यो के लागै था तेरा? मन्नै कुणबा घाणी कोनी करवाणी माँ, यो 2 कुंटल का, उसमें वजन 40 किलो, चलाणा ढंग से आंदा कोनी, किते न किते मर जाएगा पड़ के नै। और सब तै घणा जलखोरा, यो तो मेरे दिन रात काम आवै है। अच्छा, मामा का छोरा तो जलखोरा, अर यो तेरा बस आधी रात नै किमे कह दे तो, तन्नै मोटरसाइकिल दिखै सै उसनै ले जाण नै, जिद अच्छा लागै सै, एक दिन नाट जे, उसे दिन आँख दिखा देगा। माँ, के करके मानोगे? फेर शुरू होगे, कसूता ही काम हो रहा थारा तो। सुण ली, तेरे कारण कुहारी सूं। तो माँ, के हो गया? इनके दोस्त हैं और दोस्ती में यो सामान लिया दिया तो चाल्या ही करै। उन्हें जरूरत थी तो मांग लेगे। मुकेश आ गया, माँ गेट खोल। के तावली भाजी सै। ले भाई प्रदीप रे। क्या हो गया ताई, किस तरह टोली बनाई खड़े हो सारे के सारे? अरे कित्ते कोनी टोली बन रही, बन गया के काम? काम तो बन गया यार, मैंने को दुकान के बाहर खड़ा कर रखा था। हाँ। डांगर आवैं थे, तो एक भैंस गेर गई इसने। ले, काट दी होगी, रहण दे। किमे कोनी बिगड़ रहा। अब तेरी वजह तै मेरी छोरी लेट होगी, भी सुणनी पड़ेंगी। तेरी माँ का के बिगड़या? तो तमन्ना तो ताई उसमें बस में नहीं जाया करती। फेर बस में जाया करती, साधन क्यां खातर ल्या रखे हैं, बस भी लिकड़ भी जा। तो कोई ना माँ, इब इतनी बात करेगी तो और लेट होगी, छोड़ आओ इब आप। भीतर चाल जा तू, हो रही सै कोई बात। मैं रोटी बांध दूँ। छोड़ आ भाई, चाल इब, क्यों वार करे है? करड़ा काम हो गया। मैं छोड़ आऊंगा ना तो। ले तू छोड़ आ। छोड़ राखी सै, रहण दे। के दिक्कत सै? मंजी कह दी ने। अरे कुण सा ही छोड़ आओ, मन्नै तो छोड़ आओ। मन्नै जूते जाते ही पहरने थे, तेरे को फाइल तैयार करनी है। मुकेश तू जा भाई। भाई के बात सै, कोनी समझ में आंदी? मेरे समझ में आण लाग रही है, कोई सा ही कोनी छोड़ के, मैं आपे चली जाऊंगी। चली जा। ले छोड़ के आऊंगा भाई मैं। अरे छोड़ राखी, रहण दे। तेरी वजह तै तो आज ये दिन देखणे पड़ रहे हैं। ना चाल तू तड़के तड़के ना अंडा बट्टी ना करया कर एक तो। खबरदार है, जाके दे दिया है तो इसते ही। चल तू। दुकान में सारा उठणा बैठणा मत करवाओगी, के ज्ञान करेगी तू? दिखा मैंने इसके चलत्तर। हाँ। क्या हो गया ताई, न्यू किस तरह लाल पीले हो रहे सवेरे पहले आज? तड़के तड़के घणी चाह ले हैं। वो गेट खोलिए भाई प्रदीप एक बार। अरे जो रोहित कोनी आवे तो जाना पड़ेगा अपन। कोई ना, चल पड़ांगे। भाई, मन लगा गिरा पाछे किमे दिक्कत आ गई इसमें। तमन्ना, आ जा बेबे, चल बैठ। मैं कोनी बैठूं। क्यों? दाम है, ये मिल गया टाइम है। बेबे, मैंने कहा मेरी माँ की तबीयत खराब हो रही थी, उस मारे थोड़ा लेट हो गया। चल आ जा, जल्दी बैठ। मैंने कोनी जाना तेरे साथ। मैं न्यू कहूँ देख, ये वार ना होण लाग रही है तने, वार कोनी होंदी। वार होणी थी बात अलग हो, इब घणी ना होवेगी। तो मैं न्यू कहूँ छोरी घणे नखरे नहीं करा करे, नहीं ना तो प्रदीप ताड़ैगा पाछे है, नहीं ना ताई। ताई तो किम्मे कोनी कहवे, ताई तै तो तेरे तै दिक्कत सै। क्या तेरे तू दिक्कत क्या आया करे, क्यों आया करे म्हारे घरां? बैठ जा बेबे, किमे बात कोनी, मैं छोड़ दूंगा, आजा। ऊपर तो म्हारी चीज बरतै है। आ जा तो। आ जा तो। आज बैठ लियो, आगे तो नहीं बैठूंगी। मेरा काम बढ़िया सेट हो जाण दे एक बार, फिर मेरे बेबे ने स्कूटी दुआऊंगा मैं। ए जा ना, तेरा काम कदे सेट कोनी होवे। हाँ माँ, कोनी होवे। निठल्ला। न्यू गैस की हत्या करी जा सै, अर इतना ईंधन इकट्ठा कर राख्या सै। जमा ए लखण। ओहो। आज तो ठाडा भोंटा लेके जाऊंगी। या मेरी सासुराण कौन सै भाई? आ तो ठह गई दोफारी में। मैं भी सोचूं, बाडा कुकर लाग रहा लकड़िया का। डट जा रे। बुढ़ापे में कुहाड़ी हाथ में दिया करदी और रांड गेल जाया करदी मेरे, जिब काट के ल्याया करदे बाड़। और इसने फ्री की दिखै सै। और रुक जा, मेरी सासू तने क्यों ढोणी लगा दी? हैं? हैं? के सै? शर्म कोनी आंदी? ओह। है बेशरम है। तू सै के? क्यों फूट रही थी तेरी माथा में की? फिर मैं तो न्यू सोचे दोफारी में कौन आ रही है भाई? तने घर की लुगाई पिछाण में कोनी आवे, तो क्या होगा तेरा? नू बता दे, फिर डाठा क्यों मार रही सै? आड़े के लड़ाई करनी किसे गेली? कोनी पिछाण में आई। तड़का तेरे ताऊ चाचे न्यू कह देंगे, हलसा मुंह काढी रोड खड़ी थी। ठीक सै, अपनी शर्म ने डाठा मार रख्या था। इस बाड़ की तो ओट हो रही सै, मैं तो तेरे डोगा प्या दूं शर्म ही बे। ओहोए। आड़े पसर ज्या रे। कालजा देख, क्यूकर धक धक करे सै इबे। बता धक धक, दोफारी में आया करे, चैन कोनी मिला तने? लाइट तो थी कोनी, मैं लिकड़े काढ़ आऊं, सारी गैस की हत्या कर दी। मैं चूल्हे पर रोटी पूजेंगी। फूकेगी न मैं। गैस कोनी थी, वो ना थी, के काचा खागी? श्याम ने कही थी, मैं भाई सिलेंडर खत्म हो गया, कापी बुक करवा दे ना, सिर पर लेके गई सूं। और वो मुकेश सै ना, उसने दे रखा वो मोटरसाइकिल भी, इतनी दूर लेके गई ना, वो बुक हो रहा खाली सिलेंडर ने, फिर उल्टा लेके आई घर ने। तेरा तकाजा डटे सै, तेरा कौन डटे? गाम का डट जाएगा। पहले उसने बुक करवाओ और पुच्छर हो गया कि ना हो गया, फिर ले जा रे। तन्ने तो स्वाद आवे चक्कर काटण में, कदे नूने, कदे नूने। मैं इनको सु दे ये घणे झोले ना मारे। बता। कोई ना देखदा, साड़े मोस दूंगी पकड़ के। करेगी? कदे मोस है? ये तो औलाद सरी साए बाप सै, दे सके वो रसीद। वो सही है, काल ताक इनको सै। के बोल्या? दो धेले की रांड कोन्या। के कर दिया मन्ने दो? मान उस फालतू बोल रहा है ना। ना, के कर दिया मन्ने दो धेले की ना? ठीक है उसको। तेरा घर बसा रख्या है मन्ने। घर बसा रख्या। मन्ने न्यू बोल रहा सै। शर्म आवे तन्ने किमे? तीन आली चा मांगेगा ना, जिब मैं प्याऊंगी तन्ने डोडो बना के ना, आ ठा ले इन, मैं ना लेके तो जाऊं। इन्ना तो ठा ले जा। कौन लेके जाऊं? मेरा लेके जा ठींगा। दे नुई जा सै। नुई जाऊंगी। माले कर्म हो गया भाई, इसका तो बांगड़े प्याणे चाहिए थे, ये मन्ने ले जाणे पड़ेंगे। आसा दोफारी में आया मैं तो, घर ना मैं ही पड़्या रहूं तो ठीक था। सारे तो को ले जाना, तू भी पोली मांडे किसे पोगी। आड़ा। हे भगवान, साथ बने जागी इसमें। और के? जाए रोए के पहले वे आंटी नहीं होया करदे, ये कित्ते के घूमेगी। सासू का करड़ा काम है भाई। हाथ में आ गया। हाथ में कर दिया ये काम है। बेरा ना वो नीचे चालना कोनी थी, तस्वीर सी ना हो थी। मन्ने तेरी बनगी मिस्त्री, आगी तस्वीर नीचे। तो मैं तो आवाज भी नरी तेज कर का रही थी, माले आंदे के साथ सुन भी जागी। यो हाथे में आ गया तार। मेरे तो तारा झमेला ही समझ कोनी आंदा। वो बाबू तो लाकड़ ठाई आओ है, माँ आगा आगा भाज रही है, तू छात पर खड़ी है, शिखर दोफारा मरण की जी मारी के। हाँ, तो वो रोटी आधम रह गई थी, सिलेंडर से पड़ गया था। अरे एक बात बता, माँ बाबू वाली तो देखी जागी, आप टाइम तै पहले क्यूकर आ रहे हो? के बात है? किमे चोरी चल रही थी के, रेड मार दी मन्ने? पूरी बात क्यों करा रहा है? तो 2 घंटे पहले आ गया यार। हाँ, तो नो तो पूछूं थी, उन बातां ने छोड़। एक बार देखा नहीं हो तो किंगा ने घूमदा भी कोनी, पहले होया करदे वे एंटी ने नून नून मुंह करके ना राज आया करती जब बे। यो किते कोनी घूमण ना मेरे बस का यो। वो बुलाना पड़ेगा, अपने आप कर जाएगा, वो पीन दे इतने तोड़। तोड़ क्या मैं दिल्ली कड़ लिया कड़ गई होगी, उल्टी बात करन लाग रे। लिकड़ी कोनी वा, ये देख यो करेगा इसका मैं। हाँ? इसे के सहारे तो डट रही थी वा। नीचे मर ले। तो नो सोचूं थी, छाते काम कुम करके मगर टीवी देख के ना, और आँख सी लाग जाया करदी। आज चाल आए कोनी। काम कर लिया कर किमे। तो काम करके बैठी थी कसम है। इसा के काम करे तू? खेत खात ने भी गेड़ा मार लिया करो। तो ले चाल्या कर, चाल पड़ूंगी खेत में, मैं के नाटू, उल्टी बात करे जा तू तो। मसा सी दो पीसे जगह पै रही है, इसने छोड़ के खेती में लाग जावां। आप तो अपना काम पर लिकड़ जा है, मन्ने नु सोचा खेत में चली जाऊं मैं। ये कितनी डोरी पड़ी है, चिप जाएगी, आगे देख के उतर लिया करे। वो छोरा देख के आया था, किस आँख से आया, के किमे नहीं गया? मेरे तो किमे नहीं गा मान, किमे भी कोनी धन वो तो। हाइट तो छोटी सी उसकी बता, और झूठे बहुत बोल रहे हैं लोग। बोल्या सरकारी लाग रहा सै, सुथरा छोरा सै, जा रहा जा, खामखा गया मैं तो। धोखाधड़ी बहुत चल रही सै, चाहे 6 महीने लेट कर दिए, फिर सारी देखभाल करके करेगा। कदे छोरी गिर काट दे, रहन दे। तो देखभाल तो करूंगा, न्यू छोरी बाहर थोड़ी पड़ी सै। ना, मन्ने कोनी बे भरोसा तेरे पे। एक छोरी सुथरी ढाल ब्याहवांगे। छोरी तो एक सै, मन्ने कोनी गंदी लाग सै। तेरा भरोसा कोनी, तेरे यारां ने का भी घाटा कोनी, किसे ने कह देंगे ना, न्यू ए फेंक देगा छोरी ने। न्यू कुकर फाकूंगा, न्यू तो मैं इसे के फाक दूं, फाकूं तो। बता। किसके फेंक दे रे? जो ही बतावै था दलबीर, मैं नाट गया, मैं ना भाई, म्हारी घर कोनी घालै। फिर? ना तो कोई बात होई कोई। अरे, हाँ। आज इतना लेट क्यूकर हो रहा सै? राम राम ताऊ। राम राम भाई मुकेश, राम राम। हाय भाई, गेट ने तो मूंद दिया करो। अरे तो तू मूंदे ही आ गया। अरे भाई, हवा चाल रही सै, गड़ गड़ तो करने लग जा, को ध्यान रहे ना। ताई, 24 घंटे तू गर्म में रह जाएंगे। भाई, के बताऊं तने, मामा तो बिटने कोन पा आज तक। फिर के बात, मार के भाजोगे इब? दोनों के दोनों हो गए तनके खड़े। बाकी एक बात तो है ताई, आज तो गली के में दोनों के दोनों मैच मिलाई बैठे हो। के करूं भाई मुकेश, या तेरी ताई सै ना, या रीसली सै, जिसे मैं पहरूं ना, उसे आप पहरेगी। क्यों फिर क्यों ल्याया करे? रीस मैं करूं सूं अक तू करे सै? अरे मुकेश, आ जा, इनकी राम कथा न्यू चाल लगी। ओ राम कथा, कल तो दोपहर दिन तै आ गया था और आज इतना लेट, कित अटक गया था? आज तो उसे टाइम पर गए थे, मुकेश आली माँ ने हलवा बना रखा था। ओहो, घर ने तो यो छोरा रोटी चूरेड़ी भी कोनी खावे, अर ओड़े यो हलवा खा गया। अरे फिर मन कर गया हुआ बालक का, खा लिया तो के हो गया? ना के मन कर गया। यो बेरा ना बाछड़ी की ढाल गेल गेल क्यां तै रहवे सै, शर्म ए ना आंदी इसने। के बात होगी, बालक सै, घूम फिर आए होंगे, आण दिवानी सै। आजा घेर में चलांगे, पानी प्या के आणा मैं इसते। क्यों, मेरे बिना ना प्या जाओ पानी, एकला प्या आ। अरे तू भर दिए, मैं टेक दूंगा, किमे तो करेगी, गोबर गाबर टालेगी। बेरा सै मन्ने, मैं ना सरकूंगी ना तो सरकता भी कोनी। अरे काम में भाई यार, रोणा घेरेगी, न्यू कोनी अपने। निकड़ू दूध भी तैं पीवे सै, मैं ना पीऊं। तू के पाछा धरे सै? मेरा तो बीपी सै, पानी का गिटू सूं। बीपी सै। बीपी तो कोनी होंदा, कट जा तेरी, रहन दे। रोवेगा, ढकना में चून काढ के हांडेगा। ई पर यार, तू चाल चाल काम कर ले। किमी का ली सै, किमी कोन्या। रख ले इबे। मान गया भाई प्रदीप, मकान तो लगभग रेडी हो गया है। अरे नीचे नीचे वाला होया है यो, ऊपर पड़्या यार सारा, वो मिस्त्री ने खराब माटी कर राखी मेरी तो, और पीसे भी एडवांस ले गया भाई। कोई ना, लगभग हो तो गया है पूरा, और बाहर तक भी पूरा दिखा है वो। ओ आ गया, बतेरे रुपये लग। आंधी हो जाएगी टाइम तै पहले ही। क्यों? अरे ना ताऊ तेरा रिश्ता देखने लाग रहा है, तो धर दे न, के करेगी, पढ़ के बतेरी पढ़ ली। तेरे के जोर पड़े है? पढ़ाण आले मेरे घर के, बता तू क्यों चिढ़े है? यो के बाहर का बेबे? तो दिक्कत तो म्हारे होगी ना फिर। फिर न्यू कहें भैया छोरी खातर रिश्ता देखो, आंधी छोरी ने कौन ब्याह होगा? भाई, राख ले इसने, नहीं सर फोड़ दूंगी इसका मैं। तमन्ना, न्यू बोल्या करें, बड्डा है तेरे तै। फिर भाभी बड्डा है तो यो कुकर बोलण लाग रहा है? तो भाई सै, मजाक तो करे लिया करें बाहण गेल्या। इसे ऐसे मजाक कोनी करया करे, ये तो मेरे बुरे बुरे सपने लेवे है, बता आंधी हो जाएगी, ब्याह कर देंगे। तो मैं तो सही है कहण लाग रहा हूँ, अगले तो नाटे थे साफ साफ, हम गए थे गेले, गेले पढ़ाने लिखानी हमने सै कोनी, और चार पांच भैंस राखे हैं। इनका गोबर घेरी जागी। हाँ। तो फिर के जरूरी है उस घर में ब्याह करना? हाँ, तो यह बात मैं कहूँ उड़े के हम जा। ये तो टलाए कोनी भाभी, मैं न्यू कहूँ भाई ने कर दिया उड़े फाइनल में, ले प्रदीप ठीक सै भाई। ए, बकावें तने। फिर यो ही ब्याह कर लेगा उस गेल्या। बकांदे कोन, तमन्ना पूरा बड्डा घेर सै। हाँ, न्यू बता, टेम्पो वाला के ब्याह दी तूने? ए, क्यों? छोरी ने लाग रखी जानता मैं है। वो दिन रात न्यू रुक्के मारेगा, भैणी बस स्टैंड, भैणी बस स्टैंड। देख ले भाभी बे। कोई बात ना, न्यूकर भीतर जाके पढ़ ले। तम आए हो, खाना खुना घाल दूंगी थारा। खाना हम तो रहने दे भाभी, एक काम कर। बाठे खुआ दे, इनका भर जा तो कुकर है। हलवा खा के रहा हूँ तो। हलवा कित खाया यार? काकी ने बना दिया था। तो ये रोटी कड़े भावें थी तुमने, हलवा खा के आ रहे हो, थोड़ा बहुत मेरे ती भी लिया आवे तू। हलवा तेरे खातर भी ले जाऊंगा भाभी कल मैं। बाकी एक काम करां प्रदीप, नींबू लिया हूँ जाके ना, सारे नींबू का पानी बना के पीवां आज, गर्मी बहुत हो रही है। ठीक सै तो जा तू नींबू लिया, इतने मैं चाशनी घोल ली हूँ। ठीक सै। माड़ी हिसाब सर की घोल ली, कदे जमा गाढ़ बना दे। ओहो। और तेरे खातर हम लेके आऊंगे ठंडा, तू आम वाला जूस का मंगवाया करे। रहने दे, नींबू पानी पी लूंगी। रहने दे भाई, घणी कटोरी ना बनावे। अरे पाछा आया, पाछा कहेगी। के है, क्यां की चटोरी, के ल्या के दे हो इसा ए, देखे ना। घणी स्याणी ना बना, या मोटापा दिन में फूल डालना है, मीठा कम कर ले जा। बिना मीठे का बना लूंगी अपना नींबू पानी। मेरे बिना तो अभी सरका कोनी, देख ले जमा। ये देख ले, ये फिर लेके चाल पड़्या। पाणी में चालै है के यो? अरे फिर के हो गया? वो ऐसा तो चल लिया करे। वो छोरे तै बात करूंगी मैं जाके ना। तन्ने तो लड़ाई करणी सै। हाँ, मन्ने मेरी तो लड़ाई दिखै ए सै। छोरा यो ठीक सै, आधी रात नै काम आ जाएगा, फोन करे तो जिब्बे, ठीक सै। ले गया तो ले गया, खड़ी कर जाएगा पाछे। एक काम करिए, गोली और लिया गेल, सिर दुखै जमा। भाई, एक बात बता, वो के बणा रख्या है तन्ने? ये फिर लेके चाल गया। नींबू ल्याण गया है। अच्छा, घर के काम भी उसने सौंप दिए, तेरे पै ना जाया जा था। वो बाहर का है के? भाई, या कोन्या समझे, नरी समझा ली। उस छोरे जमा लेके राजी कोन्या। इस घर में लेके आ गया था इसने, आड़े वा छोरी पढ़े थी, थोड़ी बहुत तो शर्म होगी आंख्यां में, आ कोनी जमा ए बेच खाई। के बात है? भाई, एक बात बता दे, ना तो अपणे कुणबे में, ना अपणी जात में, ना अपणी रिश्तेदारी में, के याराना सै यो? अर मन्ने घणे से छोरे के लखण आच्छे ना लागदे। एक बात तो है माँ, तन्ने तो है ना बिना ए बात का जूत बजाणा है। सुणै है के, चक्कू ले आइए एक बार। के करेगा चक्कू का? तेरी नस काट के देखूंगा, न्यारा खून लिकड़ेगा कि उसकी नस में न्यारा लिकड़ेगा। बकवाद करण लाग री बिना ए बात है। ठीक है छोरा, जड़ै मन मिल जाए ना बाळकां के, ओड़ै जात पात ना देख्या करें। बाबू रहण दे ना, के ठीक कहवै है। इस तै आच्छा अनपढ़ रह जांदी, क्यूँ आंडे किताब ठाई तू? भाई, सारा बेरा है, क्यूकर दांदरे पाड़ पाड़ के बात करी जावे है। तो तेरे तै कड़े बात करे हो, आपस में करे दोनों जने, तन्ने के दिक्कत हो रही है? ओहो, तेरा ये कौन है भाई? कोन्या घर में, और भी हैं। तेरा खोट कोनी छोरी, घोर कलजुग आ रहा है, दो भाई इकट्ठे बैठ के बतलांदे हो ना, किसे नै अच्छे कोनी लगदे। ओहो, ते भीड़ पड़ेगी ना, टोया भी ना पाओगा, पीछे पीछे हांडिए उसके। आज तक तो इसी नौबत आई कोनी माँ, आगे के आगे देखांगे। अरे माँ, वो भी इतना शरीफ छोरा है, कदे भी ना नू सीधा कोनी बोले, भाभी कहे बिना तो बोले ही कोनी मुंह तै। अर तमन्ना ने भी बेबे, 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 बेबे करे जागा सारी हाण। एक बात तो सै, तन्ने किमें घणी ए मेर आवै सै उसकी। माँ, मेर आली तो बात राह तो बात का सै, मेर की के बात होगी? बाबू, उस छोरे की अच्छाई सुणना कोनी चाहते ये। बुराई, बुराई कर ल्यो इनकै आगे, माँ बेटियां ने खूब अच्छी लागेगी। दिखण लाग रही है अच्छाई, रहण दे, या तो बड़ाई करेगी। वो तो मेरे के किमें न्यारा दे के ना जा हाड़े। हाँ, न्यारा दे के जा है, कदे गोलगप्पे, कदे पिज्जा, कदे बर्गर। हाँ, तो तेरा भाई भाभी तेरे खातर के ल्याऊं, म्हारे तै कोनी पूछता, बेबे तेरे खातर के ल्याऊं, ताई तेरे खातर के ल्याऊं। तो नेक सै, देवर लागे रिश्ते में, के हो गया, हंसी मजाक करे लिया करें। ये फिर के घुमा ले आओ, सब का शामी ले आओ। मन्ने तो कदे देखे ना पिज्जे बर्गर, आज तमन्ना ने बताई सै तो बेरा पाट्या। तो माँ एक आधी बार ल्याया है, नू थोड़ी अक रोज ल्यावे, रोज ल्यावे तो तन्ने भी दिखे। एक आधी बार ल्याया है तो तन्ने बता दी। खागी मैं कट्टा कट्टे। तो माँ तमन्ना तै भी मन्ने ही बताई थी, तू घर नै कोनी थी। अर जद मुकेश पकड़ा गया था, या नए घर में थी, मैं पुराणे घर में थी, दोनों ने कट्ठे खाए थे हमने। हैं, झूठ बोले माँ, मेरे तै कद बताई थी, मन्ने तो देखा था, चोरी पकड़ी गई। हाँ, तो तन्ने देख लिया होगा, जब खाण ती ले गई, जब मन्ने कही नहीं, मुकेश दे के नै गया है। हाँ, तो पकड़ी गई ना जब कही थी, स्याणी ना बणे घणी। के बात होगी? खाणा पीणा पर लड़ाई माचण लाग रे, को मुद्दा ना को बात है। बेटा, बात खाण पीण की कोनी, टेम बहुत माड़ा आ रहा सै। अर यार दोस्त नै बैठक ते ही रखणा चाहिए, चूल्हे तक की दौड़ नहीं। मेरा यो दोस्त दोस्त कोनी, भाई भी है, तू मान अर चाहे ना मान। बेटा, एक दिन तेरा ये दोस्त ए घर पाड़ेगा, अर तू देखदा रह जाएगा। क्या का? अच्छा, मुकेश। चल भाई, ठीक है। नींबू का पानी पी के फिर जाइए। ले। बना लो भाई पानी। बैठ जा बेटा, गर्मी हो रही है। अरे कई बार भूल लाग जा है कि मैं सामान मंगवाऊँ, वो भूल जावां। हाँ तो कल शमशेर होरां कानी जा रहा था के तू? गया था भाई, के बात होगी? उड़ै लड़ाई लुड़ाई हो रही थी, के बात हो रही थी? अरे भाई, तन्ने बेरा सै किसकी का, किसकी ना। वो बाळक खेल रहे थे रे, वो गिंडी सी लागी उसकै, शमशेर कै आगे ना। नू ल्याड़ क्यों खेल रहा बाळक? मतलब बाळक का ही माँ खेलण दे। उड़ै तो बतेरा बड़ा चौक सै था वो। फिर भी भाई, वो कौन सा साडा छोरा था, अच्छा मारया चौका छक्का के हो जाए, वो मारया राड लागी आँख पै, बोले आँख फूट जाए तो। भाभी। कैसे? भाई तै कहनी पड़ेगी, RO लगवा ले अपणा घर नै। दोफारा का मैं इतनी गर्मी का मैं भाभी। तो के करूँ, वो RO का पानी वो कोनी पींदे माँ बाबू। इन्नू कहे कि इसका लिया नलके का, कई सालां ते भी यो पियो है, इससे की बाण पड़ रही है ना। तू नू क्यूकर आ गया? खेत में जा रहा तेरे भाई के लिए? खेत में जा रहा हूँ, अभी वो इंजन का हैंडल रह गया उरे, वो लेने खातर आया था, तो लगा ना तेरी भाभी पाओगे लिए ये। अरे मन्ने 1000 रुपये नू कर ली लोग तै, मैं चीजां देख के लेके जाया कर, पर वो भी ना भूले बिना के मेरा वे कोनी। नहीं ना, मेरी माँ की तबीयत खराब रहने लगी। तो ब्याह कर ले ना तू, बुढ़ापे में तेरी माँ ने भी सुख हो जा। तो ब्याह भी कर लूंगा भाभी, देख फिर तेरे बरगी कोई बढ़िया ही छोरी। या बात ना आज कही है, आज तै पहले तो बोल्या ए कोनी। ब्याह की बात करया करती, जब वे शर्मा कर उठ के भाज जाया करता। तो मैं ये बात खुद करूँगा भाभी, ये बात तो तन्ने खुद नै सोचनी चाहिए। हाँ तो सोचनी चाहिए, ले, थोड़ा बहुत इशारा तो करे माणस। कोई बात ना, मेरी मौसी सै, उसकै एक छोरी है, उसकी बात करूँगी तेरे खातर। बात तो ठीक कह सकता हूँ। ठीक है। अरे एक बात और देखी, पाछे तै पिज्जे बर्गर आण लाग रहे, मंगा मंगा खावै। मौसी, गली में सत्तर ढाल के आदमी जावैं हैं, आवैं हैं, ये देखें। सत्तर ढाल नै छोड़, इसने तो नू देख ली, कोई कोन देखदा, सबकी आँख फूट गई। नू कोन बेरा आड़ै बुढ़ा अर बुढ़ी भी गडन सैं। तो मैं छोरे नै कह दूंगा, मेरा भाई, इस छोरे नै ना बुलाया कर। मन्ने के कही ए कोनी सै। घणी दोस्ती मानदा तो कोनी फिर। नो सै ना, टेम खराब सै, तो कोना किसे भरोसा आजकल। कह लिए, मान जा तो तेरा नंदलाल सीधा मैं बड़का भरन भाज जा सै। ना तो नू देखदा माँ सै या अक बाबू सै। तो तड़कै और कहाणी बढ़गी, फेर कड़ै बड़ांगे। बेरा ना के ईंद का चांद बणा रख्या सै। बता। प्रदीप रे, प्रदीप है। ओ भाई, एक बार आ। के कहो थे बाबू? अरे काम सै, पाछै सो जिए। बेरा कोन भाई, घणा आलस हो रहा थारे में तो। तो इसका क्या करेगा, इसने धरया? यो के बात सुणो था? भाई, मैं तो नू कहूँ सूं, यो छोरा मुकेश साहब है ना, मन्ने तो किमे इसके विचार से अच्छे कोन लागे। और बेटा देखे, बहुत घणा आया लिया इस नाट जाई। तामन और काम कोनी के? अरे मैं तो ठीक कहूँ सूं, मैं गलत कोन कहंदा भाई। के बात होगी? आज घेर में तेरी माँ अर हम थे दोनों जणे, और वा घोड़िया पाणी ल्यावै थी, और उसके साथ अपण गली में हाँसदे आवैं थे, बतलांदे। सारा गाम राम देखे, इसतै आच्छा भाई बेइज्जती हो ना, पहली बला नै टाल दे, तड़कै और कहाणी बणे। दिमाग में तो ना घणा फतूर भर रहा है, लेकिन 24 घंटे इनका रेड मारी हो है। कह दूंगा उसने मैं, आज के पाछे घर नै कोनी आवे। हाँ, यो काम सही सै भाई। लो और पानी। के हो गया? इनमें कोनी होया, 24 घंटे की बाहर आगनी। फोन बात कर लूंगा मैं, ये तो उसकी माँ नै लेके जा रहा हो। हाँ, ठीक सै, तो कह दिए उसने। और के? और तेरी माँ तो घणी लड़ तेरी गेली, फिर मैं कह दूंगा छोरे ने, बाद में मैं कहूंगी। ठीक सै। और बेटी देख, पाणी पुणी लिया हो ना, और गली में नहीं बतला कर, मैं या कहूँ सूं तन्ने। किस तै बतला ली बाबू? मुकेश थारे गेली। अच्छा, वो तो नू कह था, थारले बेटे ने भेज रखा था, वो कोई हैंडल हुंडल भूल गया था घर ने, जनरेटर का। तो फिर इन्हें के दिखा है, इन्हें दाब वाली चलानी है। माँ एक पहला तो एकली भोंक्या करदी, इब गेल बाबू कर लिया। तो भाई, मन्ने तो उसके लखण देखे तेरे गाल में अच्छे कोन यार, जो कौन काम सै ना, तू तेरे खुद कर लिया कर भाई। ठीक सै बाबू, एकला तै काम कदे कोन चाल्या करे है, भाईचारा की जरूरत पड़या करे है। और मैं भी फिर भाईचारा कांडा लाग जीबे के, थोड़ा घणा में आ कर भाईचारा। धाम में तो किम्मे ल्याणा हो, पाणी ल्याणा हो और किम्मे करणा हो, उसे ने कह दियो सो, छोरी ने स्कूल में जाणा बोले छोड़ दिया। कोई ना बाबू, मैं भी ध्यान रखूंगी, थारले बेटे ने भी समझा दूंगी। हाँ ठीक सै बेटी, घर में लड़ाई हो, इसतै आच्छा पहले ही समझ जाओ, ठीक सै। अच्छा, पंचमी। के टोह सै बेबे, इसमें के खू गया? मावस देखूं माँ, कब की है। मावस तो म्हारे वर्गियां ने देखनी चाहिए, तू किताब क्यों नहीं देखै जो तेरे काम आवेगी? छुट्टी है उस दिन मेरी। अच्छा। हाँ। ठीक सै, छुट्टी सै तो फिर मैं न्यू कहूँ थी, छोरा देख्या सै, और ठीक सै। तेरे खातर? के बात करे सै? तेरी खातर है, तेरी खातर है। तो देख माँ, बात सही सी, ना तो मेरे पेपर हुए हैं अर ना पढ़ाई पूरी हुई है, तो तन्ने के तावळ लाग रही है ब्याह करण की? बेटी, अच्छे रिश्ते बार बार नहीं मिल्या करे हैं, अर टेम बुरा चल रहा सै। माँ, किस्मत जै अच्छी होगी ना, तो बाद में भी मिल जाएगा, लिखोड़ा तो कोई टाल ना सके। अरे बात कतड़ा रिश्ता आ रहा है रे बेटी, टालना और ना टालनी तो बहुत दूर की बात सै। तेरे के तकलीफ सै, न्यू तो बता दे, अक मेरे या तकलीफ सै। मन्ने नौकरी लागणा है पढ़ के। फेर ब्याह देंगे, आग लाग जिए, अगले के तेरी कापी पकड़े सै। अरे मान ले, अगले ना पढ़ावेंगे, फिर क्या होगा? फिर घर में बैठा लेगी मन्ने, दुआ देगी तलाक? बस, ब्याह ही सही कोनी, तलाक की पहली ही लाग गई। छो मना आवे माँ, देख, सच में मेरे सपने हैं नौकरी लागण के, और फिर थम ब्याह दोगे, के बेरा कौन किसा निकले, किसा ना निकले, दिमाग खराब राखे तो कित तै पढ़ाई होवेगी? बेटी, उन तै हम बात कर लेंगे, अक आगे थम पढ़ा दोगे के? सारी खोल बांध करके फेर ब्यावांगे, न्यूए ना ब्यावां। तू तो माँ गेल्या ही पड़गी, मानती ही कोनी किमे बात। इसमें गेल्या पड़ने वाली कौन सी बात सै? ये छोरी का क्या तो कोनी समझ में आ रही। बढ़िया रिश्ता हाथ तळै आ रह्या सै, बार बार मौके ना आया करें हैं ये। गई ल्यू फण के ना बस। देख यार, मेरे घर के जिद्दी बांधण लाग रहे हैं मेरे शादी करण की। मैं तेरे तै सही कहूँ हूँ, चाल आपां भाज चालां। हाँ। तमन्ना, मैं तो तेरे गेल हूँ, फेर न्यू रुपया थोड़ा जुगाड़ हो जांदा ना, तो ठीक हो जांदा। रुपये की चिंता ना करे तू, मेरा भाई दुकान करण की कहवै था, तो रुपये घर नै ही धरे हैं, मैं आप ही ले आऊंगी। न्यू रिस्क लेणा ठीक कोनी। फिर एक काम कर तू, मैं ल्याके दूँ तन्नै नींद की गोली, वे दे तू घर के नै, फिर भाज चालां। चोखा, किमे तो सोच्या तन्नै, पर न्यू बता, यो दिमाग पहले नहीं लगा लेता? गोली तो देणी पड़ेगी। मैं न्यू सोचूं थी, बाबू गेट में सुत्या रहे, क्यूकर घर तै बाहर निकलूंगी, पर यो आइडिया एकदम सही है। चिंता ना कर, तन्नै मैं ल्याके दूँ। तमन्ना, के बात करण लाग रही है तू ये? अर यो कौन है? हैं? तन्नै के मतलब सै, के बात करूं और के ना? मतलब, मैंने सारी बात सुनी मैंने थारी। फिर सुन ली तो? के बात करण लाग रही है? मतलब है, न्यू बता, मेरे घर में दखलअंदाजी करण का? भजा के ले जाएगा इतने यो? पहले तो हाथ छोड़, तू जा। जा नहीं, तू घर नै चाल, मैं बताऊंगा तन्नै। के कर लेगा? अच्छी बात कोन्या तमन्ना तेरी ये। अच्छी बात तो तेरी कोन्या, शर्म तो तन्नै आणी चाहिए, बेशरम हो रह्या कती। न्यू बड़न हो रह्या म्हारे घर में, जणू तो बेरा ना के ही कर द्यूं, के बणेगा? हाँ तो बेबे है ना तू मेरी, मन्नै कोनी पसंद ये इस तरह काम करके। तेरे तै पढ़ाण खातर घर नै भेजा है, विश्वास करें तेरे ऊपर, और तू? मैं कोई बेबे बाबे कोनी, ठीक सै, अपणा आप तै धक्का तै रिश्ते बणाण लाग रह्या है। बणा राखे रिश्ते, घर नै चाल तू, मैं बताऊंगा तेरी। कोनी जांदी, अर बता ले के बतावैगा, देखूंगी घर के मेरे पे विश्वास करें हैं तेरे पे। कदे यारी दोस्ती पे घणा उछल रह्या हो या खिंडी खिंडी हांडेगी, जब मैं बात करूंगी अर मैं बोलूंगी तेरे खिलाफ, तो मेरा भाई मेरे पे यकीन करेगा, ना कि तेरे पे। और दूसरी बात, मन्नै जो सोचा है ना, वो मैं करके दिखाऊंगी। तू करके दिखाइए, विश्वास वो तेरे पे करे चाहे मेरे पे करे। तो जा। जिस राह पे चालण लाग रही ना बेबे तू, इस राह पे ना चालण दूं मैं तन्नै। माँ। तमन्ना। के हो गया बेटी? रोण क्यों लग रही सै? ते क्यों रो, बता के बात होगी है? किमे बतावैगी? मैं कह्या करती ना, बाबू उसनै घर में मत बैठाओ, मत बाड़ो। किसनै? मुकेश नै। अर वो बेबे बेबे करया करता। हाँ, तो मुकेश ने क्या कर दिया ऐसा? अरे, वो उसने मेरी गैल इतनी घटिया हरकत करी है, मन्नै बतांदी हाण भी शर्म आवे है। उसकी इतनी हिम्मत होगी के? देख ले। ना, ना, तमन्ना, कोई धोखा होया होगा। अच्छा, सपना देखूं थी मैं। तो तमन्ना, किमे होया भी होगा, वा बात तो बता। उसने मेरा हाथ पकड़ा अर न्यू बोल्या, मैं तेरे ते प्यार करूं। हैं? और इसते बत्ती के कहवेगा? अरे तो जिस थाली में खावै उसे में छेद करे वो। कर राखी सै छेद। मैं न्यू कहूं सूं उसने पकड़ के ल्या दे एक बार मेरे आगे बस। पकड़ते पकड़ते कोन्या, मैं उसको मारता ल्याऊंगा उसका। मैं यो गया। तमन्ना। तमन्ना के करेगी? समझाया करती, एक कोन लागी। गलियां में जी तो चूना मानी बात चाल्या करती थारी। तो माँ, इसा दिख्या तो ना करता, सारे बाहण की ठोड़ मान्या, हमेशा राखी बंधवाया करता। अच्छा, इब भी यकीन ना आ रहा तेरे? मतलब मैं झूठ बोलण लाग रही हूँ? भाभी, वो मेरे खातर ही आया करता अपने घर में। भाई तो बस मोरा था। कोई बात ना तमन्ना, तू रोवे ना, एक बार जाण दे उसने, इतनी घटिया हरकत करी है उन्ने, हम बतावांगे उसने, तू रोवे ना। तो रोवे क्यों सै? जा रहे हैं तेरे बाबू, आ जाण दे उसने, उसका गेला तो वा करूंगी जो खान कुत्ते खीर। अगर मर ले, के का किमे कोन कही छोरी तै? हैं? के का सुधा बढ़ रहा है? ताऊ तो मैं न्यू ए तो कहण लाग रहा हूँ, एक बार भाई प्रदीप नै आ जाण दे। प्रदीप तो उरे है भाई। मैं एक बात था मन्नै, न तमन्ना गेल्यां जो करया ना, अच्छा नहीं करया। तन्नै छोरा छोरा का मारे, देखा ना, तू तभी गाड़ दे रे। अरे यो के करे सै? ये छोरी का मारे ना, इसका मार, इसका मारता कोन्या? थारी आंख्यां पट्टी पड़ रही है, खोल लो इसने। मेरा मुकेश भाई है ना, जमाना के हिसाब से ठीक चल रहा है। जिद्दिया, और इसका बॉयफ्रेंड। बॉयफ्रेंड? पार्क में खड़े बतलाण लाग रहे थे ना, मुकेश भाई ने देख लिए, जब बे मेरे धोरै फोन करया, नहीं तो बिना फोन करे बाजार नहीं हो। के बेरा के अलम लाग रहा इसका। वो तो सारी राम कहानी मन्ने सुन ली, अर फेर मन्ने परमिशन दी थी। मखा उसको तो पाछा काढ़िए, पहला अपने आली की घेटी मोच दे। लेकिन इसने फिर भी न्यू सोच्या, या तो भाण सै म्हारी, उसे के मारे इसने। अर फिर भी तो बाबू, थारी सोच कद्दे भी ठीक कोनी हो सकदी। यू सौ का सौ है। आए तमन्ना, ए न्यू करया करे के? न्यू न्यू नहीं बाबू, ये तो और भी बड्डी प्लानिंग बना रहे थे। नींद की गोली देर सारयां ने, सुत्ते सात्ते छोड़ के जा रहे, सारा सौदा ने उंदर बाहर ले रहे, फिर हांडे जाओ थारे करमां ने रोंदे। अर इब तो मन्ने न्यू बता दो, मेरा यो दोस्त सही है अक या भाण? इन्हें तो खड्डा में गेर दो, काट दो इसने गेर के ना। बेटा, देख, हमने माफ कर दिए। हाथ जोड़ने की जरूरत कोनी बाबूजी आपने। हाँ, मैं बेटा तेरे को किम किम कही, देख, विश्वास कोनी होया, देख, विश्वास इस छोरी ने ठा दिया था। तमन्ना, यो जो तू करण लाग री थी ना, सारा परिवार की बेइज्जती हो री इसमें। जिस छोरा के गेल घूमण लाग री थी, बढ़िया छोरा कोनी वो। तू के सोचे है, कड़े तू जाण लाग री है, कड़े आण लाग री है, इस बात का परिवार ने बेरा कोनी होंदा के? सब क्यां पर ध्यान रहे है। हाँ, एक बात था जी, मेरे तो फोन नहीं करता, तो तुम्हारे सिर फुड़वा दे रहे। और बचपन का साथ। गलती कोनी तमन्ना, जिसी सोच तन्ने बना राखी है ना, इसी बहुत घणी बना राखी है इस समाज ने। और इसे तरियां तो दोस्ती ने बदनाम भी करण लाग रहे हैं। ठीक है बेटा, जो मेरे बरगी वा माँ न्यूए कोन देखे है अक तेरे घर में इसा कीड़ा पैदा हो रहा सै, अर औरां के बालकां पै इसे लांछन लगाण लाग रही हूँ मैं। डूब के मर जा किते, कुआ झेरा पांदा हो तो भाई साहब, कोनी जाणा, बंद रहे, ठीक सै। और कोई छोरा देख के मैं काट दूंगा रहन इसकी। और किसा ए मिलियो चाहे। हाँ। इब ती तो सही था। ना, ना बाबूजी, कॉलेज में बंद क्यों करवा हो? कॉलेज में जाण दो इसने। भाई किसी बात करे है रे? तो एक बात बताओ, तमने के लागे है, तमन्ना का बस यो ही भाई है? जिस तरह मैं इसका भाई हूँ, मेरे और भी भाई हैं, सारे ध्यान रखेंगे। देख ले। ना, बाबू। मैं कोनी करूँ किमे भी, बाबू, गलती होगी। और जिस तरह तू दोस्ती ने बदनाम करण लाग थी ना तमन्ना, म्हारा पूरा दोस्ती का जितना भी बड़ा सर्कल है ना, कोई ऐसा दोस्त नहीं है। हर एक आदमी जो घर के भीतर पां धर दे है, उसे घर ने वो अपना घर मान ले है। एक बात बताऊं तमन्ना? ठीक है बेटा। यारी करे तै नहीं, निभाए तै बेरा लाग्या करे है। आज है ना, इसने मेरे तै भी ऊपर बढ़ के अपना फर्ज निभाया बाबू, नहीं तो किसने किसकी पड़ी है, चाहे घर का सत्यानाश हो जाओ, लेकिन इसने फिर भी बेझिझक हो के, भाई न्यू न्यू बात सै, मन्ने के करणा चाहिए? कुण बूझेगा बाबू? थम बूझो किसे ने? बेटा, ठीक है भाई, तेरी बात। मेरे तो यो ही फतूर बढ़ रहा था अक ये तेरे सेती याराना कोनी, ये छोरी खातर आओ सै अर के बहू खातर आओ सै। बढ़िया सोच। गलत थी ना तेरी सोच। हाँ बेटी। देखिए, दोस्ती तो कृष्ण ने भी करी थी सुदामा गेल्या, अर निभाई ना, वा ए दोस्ती इनने कर रखी है। हाँ बेटा, थारी जोड़ी का किसी की नजर ना लागे। बेटा, आज मेरे एक बेटा कोन्या, मेरे दो बेटे सैं मेरे। अरे भाई प्रदीप, छोरा देख ले, अर दे दे इसने गेड़िया में, मैं कोन देखूं इसकी शिकल। आज इस छोरे तै इतना बुरा भला कुहाया, मन्ने तो किते कीड़े के कुंड में भी जगह ना पावे। राम राम जी सारयां ने। तो मेरे भाई, या वीडियो बनाने का मकसद बस यो था, जिस तरह अपने यार दोस्त हो हैं, यारे प्यारे हो हैं, वे भी पूरा पूरा ध्यान रख्या करो। जो भी अपने दोस्त हैं, उस दोस्त का घर ने भी अपना घर मान्या करो और अपने परिवार के हर एक सदस्य का ध्यान रख्या करो। जब आपां सारे मिलजुल के रवांगे तो ये जो घटना हो रही हैं, इन आपां कम कर सकां हां। इसे तरीका तै किसी भी भाण बेटी का नाजायज़ फ़ायदा उठाने की कोशिश ना करो और अपने अपने सर्कल में जितने भी यार दोस्त हैं, सारयां ने एक मान के ने उनका भी ध्यान रखो। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा। जय श्री श्याम। ये तो बोले।